नमस्कार न्यूज ओडिशा टीवी को स्वागत। आजिर अतिथि आसन देखा मनोरंजन दास जड़े वरिष्ठ शिक्षाविद लेखक गीतिकार एवं नियारा मनीष सहित साक्षात्कार व्रत भाव ग्रहण करिछि। मु कविता लेखिबा, गीत लेखिबा, क्षुद्र नाटक लेखिबा एवं साहित्य चर्चा करिबा एसबू कार्य करने को मु भल पाए। आपण केते बयसर आपण लेखा लिखि आरंभ कले? ठीक तो बयस कथा मु कहि परिबिनी, तथापि मु जेतेबेले हाई स्कूल रे पढुथिली सेतेबेले मु हाई स्कूल जो साहित्य संसद हुए से साहित्य संसद रे किछि किछि कविता लेखिक मु पठन करे। मु भाबुछि सेही समय ही मोर साहित्य प्रति आग्रह सृष्टि होइछि एवं मु कविता लेखिबा एवं गीत लेखिबा आरंभ करिछि। आपण केउ केउ आधारित ऊपर लेखा लिखि भल पान? विशेष करी मु आध्यात्मिक भाव रे जो चिंताधारा नहीं लिखा भल पाए एवं मो लेखा गुड़िक प्राय विभिन्न देवादेवी भजन एवं जनाने उपर आधारित। जगन्नाथ भजन, शिवंकर भजन, ठाकुर अनुकूल चंद्र भजन, माँ तारिणी भजन, ये मु ठाकुर मानकर विभिन्न देवता देवी मानकर भजन लिखा भल पाए और लेखे। वर्तमान सुधा आपण केतोटी लेखा लिखिछन्ती? प्रायतः मोर 100 रु ऊर्ध्व मु गीत लिखि सारी एवं विभिन्न पत्र पत्रिकार मोर लेखा प्रकाश पाई। यूट्यूब चैनल रे गीत गुड़िक मोर बाजुची एवं विभिन्न साहित्य संसद रे कविता पाठोत्सव हुए सेठी मु जाई मोर निजस्व कविता को आवृत्ति करे। तथापि पाखापाखि मु भावुची 100 रु 150 गीत एपर्यंत मु लिखि सारे जोटा कि पब्लिश हो सारी एवं मोर श्रोता मान पाखे पहुँची पारी। आपण 100-150 गीत भितर मन पसंद लेखा लिखा आपण कौन? हाँ सेमती तो मो लेखा गुड़िक निश्चित भाव में मोर मन पसंद आसब। तथापि मोर गोटे अति प्रिय भजन हूँ जगन्नाथ भजन मु लिखी से मु संपूर्ण तो मन ना किसी अंश मु चेष्टा करुच्ची जदिओ मु जड़े गायक नुहे तथापि किसी अंश चेष्टा करुच्ची गाइबा पाई। चढ़ी पारुनी मु 22 पहाच सिंह दुआर रे बसीची कौ जनमर जिला पाप ई जनमरे भोगुची ना मु बंची पारुची ना मु मरी पारुची ना मु बंची पारुची ना मु मरी पारुची जी थाउ थाओ जीवनटा मोर जलंता जोई रे जलुची जलंता जोई रे जलुची। मु ओडिशार प्रायतः कहवा गले अनेक साहित्य संसद सहित जड़ित अच्छी। आमर मोर जे कर्मभूमि अनुगुल, मु अनुगुल जिला साहित्य संसद, पंचधारा साहित्य संसद, त्रिधारा साहित्य संसद ये संसद सब मु सभ्य अच्छी एवं या व्यतीत आमर ओडिशार अनेक साहित्य संसद अच्छी जो थे कि आजीवन सभ्य अच्छी एवं अनेक सांस्कृतिक अनुष्ठान एवं साहित्य संसद पुरस्कृत होती। पाखापाखि 50टी हम अनुष्ठान मु पुरस्कृत हो सारी। सर पुरस्कृत होगा पर आपण मन में कौन केते आनंद लहरी खेली? नहीं आनंदर लहरी तो निश्चित भाव में पुरस्कृत होगा खेल। तथापि मत लगे जमी मोर आउ कि बाकी रही जाए जीवन करने जहाँकि संपूर्ण नुहे। विभिन्न चिंताधारार लोक मान सहित मु मिसे आउ विभिन्न बुद्धिजीवी सहित मिसे और तुलनात्मक मु भावे जे सेमान तुलन में मोर ज्ञान किसी ना। तेणु ज्ञानर परिसीमा ता तो विस्तृत ताकू तो कहीं स्पर्श कर पारे ना। तथापि मु भावे समय समय
ମୁଁ କ'ଣ ସେଇଭଳି ଜଣେ ଲେଖକ ବା କବି ହେଇପାରନ୍ତି ନାହିଁ, ମନରେ ଅଫସୋସ କିଛି ରହିଯାଏ। ଅନବରତ ଚେଷ୍ଟା ବି ମଧ୍ୟ କରେ ଏବଂ କରିଚାଲିଛି ମଧ୍ୟ। ବାଦ କ୍ଷେତ୍ରକୁ ଛାଡ଼ିଦେଲା ପରେ ଆଉ ବାଦ ଆପଣଙ୍କର କିଛି ସମାଜ ପାଇଁ କିଛି କାମ କରିବା ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛନ୍ତି କି? ଧନ୍ୟବାଦ। ଖାଲି ଜଣେ ଶିକ୍ଷକ ଭାବରେ ମୋର ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ପ୍ରତି ଯେମିତି କର୍ତ୍ତବ୍ୟ ରହିଛି, ସେମିତି ମଧ୍ୟ ସମାଜ ପାଇଁ ସେମିତି କର୍ତ୍ତବ୍ୟ ରହିଛି। ଅନେକ ସମୟରେ ମୁଁ ପିଲାମାନଙ୍କୁ ସାଙ୍ଗରେ ଧରି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପରିମଳ କାର୍ଯ୍ୟ, ପରିବେଶର ପରିଷ୍କାର ପରିଚ୍ଛନ୍ନ କରିବା ଏବଂ ସଚେତନତା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ, ବିଶେଷ କରି କଳା ମାଧ୍ୟମରେ ପିଲାମାନଙ୍କୁ ନେଇ ସଚେତନତା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ବେଶୀ ହାତକୁ ନେଇଛି। ଆମର ନିର୍ମଳ ଗ୍ରାମ ପୁରସ୍କାର ହେଉ ବା ଆଉ ଯେଉଁ ସବୁ ଆମର ପରିମଳ ଉପରେ, ପରିବେଶ ଉପରେ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସବୁ ହୁଏ, ସେଥିରେ ମୁଁ ସବୁ କ୍ଷୁଦ୍ର ନାଟକ ସବୁ ଲେଖେ ଏବଂ ମୋର ପିଲାମାନଙ୍କୁ ନେଇ ତାକୁ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ପରିବେଷଣ କରି ଲୋକମାନଙ୍କୁ ସଚେତନ କରାଏ ଯେ ସେମାନଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିଭଳି ଏବଂ ତାଙ୍କର ପରିବେଶ କିଭଳି ସୁସ୍ଥ ରହୁ, ସମସ୍ତେ କେମିତି ସୁଖରେ ରୁହନ୍ତୁ, ଶାନ୍ତିରେ ରୁହନ୍ତୁ, ନିରୋଗ ରୁହନ୍ତୁ। ମୋର ଅନବରତ ଏହି ପ୍ରୟାସ ମଧ୍ୟ ମୁଁ ଜାରି ରଖିଛି, ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ରଖିଛି ଏବଂ ଆଗରୁ ମଧ୍ୟ ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ଏଭଳି କାର୍ଯ୍ୟ କରିଆସୁଛି। ଆପଣଙ୍କର ସ୍ୱଲିଖିତ କିଛି ପତ୍ରପତ୍ରିକା ରହିଛି? ହଁ, ନାହିଁ, ମୋର ତ ନିଜସ୍ୱ କିଛି ପତ୍ରପତ୍ରିକା ନାହିଁ। ଓଡ଼ିଶାର ବିଭିନ୍ନ ପତ୍ରପତ୍ରିକାରେ ମଧ୍ୟ ମୋର କବିତା ସବୁ ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ଗୋଟେ ସେଥିମଧ୍ୟରୁ ହେଉଛି, ମୁଁ କହିଦେଉଛି କେତୋଟି ନା। ଗୋଟେ ହେଉଛି ଦୀପ୍ତି, ଗୋଟେ ହେଉଛି ଅନନ୍ତ ନିର୍ଝର, ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ସ୍ମୃତିରେଖା, ଆଉ ଅବଶ୍ୟ ଅନ୍ୟ କିଛି ଅଛି ଯାହାକି ମୋର ଟିକେ ମନେ ପଡ଼ୁନି। ଆପଣଙ୍କର ଶେଷ ଜୀବନ କ'ଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି? ନାହିଁ, ଶେଷ ଜୀବନ ତ କେତେବେଳେ କ'ଣ କାହାର ଆସିବ ତାହା ତ କହିପାରିବେ ନାହିଁ। ତଥାପି ବଞ୍ଚିଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଚାହୁଁଛି ଯେ ମୋର ସାହିତ୍ୟ ସବୁଦିନ ପାଇଁ ସ୍ୱୀକୃତି ଲାଭ କରୁ। ଗାଁ ଗହଳିର ଯେଉଁ ଆମର ପାଠକମାନେ ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ସାହିତ୍ୟକୁ ସ୍ୱୀକୃତି ଦିଅନ୍ତୁ, ସଙ୍ଗୀତକୁ ସ୍ୱୀକୃତି ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଆମ ଭାଷା, ମୋ ଭାଷା ଓଡ଼ିଆ ଭାଷା, ଏ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ଗର୍ବ ଏବଂ ଗୌରବ ପାଇଁ ସେମାନେ ଆମକୁ ସାହାଯ୍ୟର ହାତ ବଢ଼ାନ୍ତୁ। ସେମାନେ ପତ୍ରପତ୍ରିକା ମାନେ ସବୁ ପଢ଼ନ୍ତୁ ଏବଂ ବିଭିନ୍ନ ଗୀତ ଶୁଣନ୍ତୁ, ଯାହା ମାଧ୍ୟମରେ କି ଆମର ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ସୁନ୍ଦର ଭବିଷ୍ୟତ ମଧ୍ୟ ଗଢ଼ିପାରିବେ। ଆମର ମୁଁ ଆଜୀବନ ବଞ୍ଚିଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ଜୀବନର ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛି, ମୁଁ ସାହିତ୍ୟ ସାଧନା ହିଁ କରୁଥିବି, ସମାଜ ସେବା ହିଁ କରୁଥିବି। ଦେଖିଲେ ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଜଣେ ବରିଷ୍ଠ ଶିକ୍ଷାବିତ୍ ଆଉ ନିଆରା ମଣିଷଙ୍କ ପ୍ରୟାସ ଜଣେ ଲେଖକ ଏବଂ ଗୀତିକାରଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତକାରରେ। ପୁଣି ଦେଖା ହେବା ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଆଜିର ଅତିଥିରେ ନୂଆ ଅତିଥି ସହିତ। ରହିଲି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।